से ही ना शुरू के राजा कहल जाला। अब भोजपुरी के दिलों पर राज करे वाला एगो राजा ना कहल जाला। तो चलिए आज के वीडियो जो ओके स्टार्ट कर जाए, वीडियो के ज़्यादा ना लापा कर जाए। हेलो गाइस, स्वागत है सबके अपन भोजपुरी चैनल ओम ऑफिशियल पर। तो चलिए आज के वीडियो के स्टार्ट कर जाए। तो जी हाँ गाइस, हम रोज सबके बता दें कि आज हम पावर स्टार पवन सिंह के नया गाना की बात करे वाला बानी आज के वीडियो में। जौना के बोल बा कौन ठगवा नगरिया लुटलस हो। तो रोज सबके हम बता दें गाना के जौन सिंगर बनाई पावर स्टार पवन सिंह बनाई गाना के बहुत ही प्यार दुलार मिल रहा था। कुछ दिन भइल गाना के आइले गाना इतना तबाही मचा रहा बा ना कहे मान के ना 3 मिलियन क्रॉस कर चुकल बा, लगभग 4 मिलियन के आसपास आ चुकल बा ये गाना। आ इतना क्रेज मचा रहा बा ये गाना। सैड सॉन्ग हमेशा कबो ना सुनले बनी गाइस। तो जो पवन सिंह के सैड सॉन्ग बा इतना इमोशनल सॉन्ग में भरल बा, बहुत ही अलग ही लेवल के सैड सॉन्ग बा। सुन के सुनने से ज़्यादा ये गाना के फील करे में इतना अच्छा बा कहे मान गाइस। तो ये गाना के सुने से ज़्यादा ये गाना के फील करी तब कहे कि हम का कहता गलत कह रहा बानी या सही कहता गाइस। तो जो गाना आई बा चैनल के नाम बा आशीष म्यूजिक। बहुत ही प्यारा सॉन्ग बा और वैसे ही चैनल के नाम भी बा आशीष म्यूजिक। बहुत प्यारा बनेले वाला इस सॉन्ग में काफ़ी मेहनत करने वाला गाइस। तो गाना के लिरिक्स लिखले बा ओकर नाम बा प्रफुल्ल तिवारी और जे गाना के म्यूजिक दिले बा ओकर नाम बा रजनीश मिश्रा। ये दोनों जना के जोड़ी इतना कमाल करले बना, इतना धमाल मचा दिले बा ये गाना के इतना प्यारा बना दिले वालो कहे मान के ना। और में पवन सिंह की आवाज़ बा तबाही बा एकदम। तो ये गाना के मेन मुद्दा बा जो फीलिंग बा ये बा प्रेम के। एगो जोड़ी बा प्रेमी के, दोनों जना बिछड़ जाता रहो, फिर इस सॉन्ग के वही मुद्दा पर बनावल गई गाइस। तो आप सबके ये गाना कैसा लागल है और ये वीडियो कैसा लागल है अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दिलो। अभी तक आप लोग हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं किलो तो जल्दी से सब्सक्राइब कर ले लो, बेल आइकन के प्रेस कर ले लो ताकि वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले आप तक पहुंच जाए। और एक वीडियो के वो लाइक कर दिलो, थोड़ा सा अपन भाई के सपोर्ट मिल जाए।